हैदराबाद में ख़बर शामिल क्यों था। शहीद अलाबख्श सुमरो यूनिवर्सिटी में मुलाजिम के प्रोमोशन न ॾियण ते वाइस चांसलर ऐं सेक्रेटरी ख़िलाफ़ तौहीन अदालत जा नोटिस जारी कया विया आहिनि। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हुकुम बावजूद लैब असिस्टेंट के 17हों ग्रेड न ॾियण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी कई। अदालत वाइस चांसलर ऐं सेक्रेटरी यूनिवर्सिटी एंड बोर्ड्स खां 7 अप्रैल ते जवाब तलब करे वरितो। दरख़्वास्त गुज़ार मौक़िफ़ इख्तियार कयो त अदालत जे हुकुम बावजूद 2 महीननि खां 17हों ग्रेड न ॾिनो वियो आहे। इन जा वधीक तफ़सील बि मालूम कयूं था। टाइम न्यूज़ हैदराबाद जो रिपोर्टर इम्तियाज़ खोसो असां सां टेलीफोन लाइन ते ई आहे। इम्तियाज़, इन बाबति बि तफ़सील ॿुधाइजो। बिल्कुल मेहताब, सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच अदालती हुकुम बावजूद लेब असिस्टेंट के 17 ग्रेड में मुक़रर न करण खिलाफ दाखिल दरख्वास्त शहीद अलाबख्श सुमरो यूनिवर्सिटी आर्ट एंड डिज़ाइन के वाइस चांसलर और सेक्रेटरी यूनिवर्सिटी एंड बोर्ड के तौहीन अदालत जा नोटिस जारी कंदे 7 अप्रैल ते जवाब दाखिल कराइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। यूनिवर्सिटी जो मुलाजिम आहे अब्बास अली, उन वकील मार्फत तौहीन अदालत की दरख्वास्त दाखिल कराई हुई। इन में इन जो मौक़िफ़ आहे त लाॻापियल अदालत के हुकुम बावजूद 2 महीननि दौरान उनके 17हों ग्रेड न ॾिनो वियो आहे, जॾहिं त 26 नवंबर 2021 ते फोकल पर्सन के अदालत हुकुम ॾिनो हो त आउट ऑफ टर्न डिपोटेशन, केडर चेंज, एक्टिंग चार्ज रखंदड़ तौर 8 ग्रेड के मुलाजमन के इंतज़ामी उहिदा ॾियण वारे मामले ते अथॉरिटी उन्हनि खे मुअतल करे पंहिंजी सही सां कसमनामो जमा कराए तो उन दौरान इनके बिना जवाब 16 ग्रेड में 7 ग्रेड में वापस कयो वियो आहे। अदालत दलील ॿुधाइनि, उनखां पोइ ईंदड़ ॿुधणी ते यूनिवर्सिटी जो जेको एक्टिंग रजिस्ट्रार आहे उनखे नोटिस जारी कंदे पंहिंजो जवाब दाखिल कराइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। जी मेहताब। इम्तियाज़ खोसो, महिरबानी तफ़सील ॿुधाइण जे लाइ।